आज ही सबसे आगे मैं खान पूरा आज ही इजराइल और ईरान मजती लड़ाई जा लगा लाइव लेटेस्ट खबर अपडेट जानी लोगो पूरा के पूरा आज ही संडे लगा की करनी असे कोइले और भी आज ही संडे थी इजराइल लगा एयरफोर्स खान पूरा ईरान लगा डिफेंस मिनिस्टर और ताती ईरान लगा न्यूक्लियर बना लगा साइंटिस्ट खान लगा जगती बम गिराई दीशे गोया से ताई खान के उड़ाई दिवो कारणी आरो इतु उनशिना आरो भी इजराइल लगा एयरफोर्स खान पर जा राती पर ईरान लगा गैस प्रोडक्शन लगा जगती बम गिराई दीगिना ताती ड्रीप बिशी उलाइशे आरो इतु पर ईरान लगा ताती कम कुरा खान के पूरा ब्लॉक कुरिशे आरो इतु टेली खान बना लगा तो स्टॉप कुरिशे कोई आसे आरो इतु तु पूरा दुनिया कारणी बिया आसे की कारणी आसे कोइले ईरान लगा इतु टेली खान बना लगा तो दुनिया ती नंबर 3 सबसे डांगुर आसे इतु कारणी इतु लगा खबर उला लोगो पूरा दुनिया ती टेली लगा दाम तो मोर देन पर्सन प्रा उठिशे और स्पेशली ताती ईरान दी भी मोर देन 65% तो इतु लगा जगह वाले प्रा इनिका टेली खान सप्लाई करे तो ईरान दी भी इते तो ठीक प्रा प्रॉब्लम बाय आसे कोइशे और इतु तो मामूल लगा अटैक ना होए और खाली तु न होएगे ना आज संडे ती इजराइल लगा गवर्नमेंट खान प्रा ईरान मानु खान के वार्निंग दीशे ईरान लगा आर्मी खान प्रा बम खान रखा लगा जगती मिसाइल रॉकेट खान बंदूक खान रखा लगा जगती ना बही भी कोया से पोला भी कोया से इतु मतलब तु आरो भी इजराइल खान प्रा ईरान खान प्रा बंदूक खान लुकाई के ना थका लगा जगती बम गिराई दिबोले आसे और इतु तु ईरान कारणी बेशी बिया आसे होइले भी इनिका बम खान और ताती वार मशीन खान डिस्ट्रॉय ना कुरी आगे ती मानु खान एवेकेट कुरबोले तांग दिया मतलब तो इजराइल खान तो कम से कम बहाल काम एकता कुरी आसे और इतु उनशिना ईरान लगा नेवी खान प्रा नदी ती प्रा ब्रिटिश लगा वारशिप तो इंटरसेप्ट कुरी ना खेताई दीशे कोई आसे किला मानी इतु ब्रिटिश लगा शिप प्रा जगह खान ताई खान प्रा इनिका के बिसारी ना इजराइल खान के इनिका लोकेशन खान दिया से कोइशे और इतु ब्रिटिश खान प्रा इंटेलिजेंस प्रोवाइड करा लगा हिसाब तिप्रा इजराइल खान प्रा पिन पॉइंट एक्यूरेसी लगा हिसाब तिप्रा इनिका बम खान गिराई दिया से कोइशे और इतु तो ब्रिटिश खान प्रा लुकाई के ना इनिका इजराइल खान के सपोर्ट करी थकिशे होइले भी कोनशिना ईरान लगा नेवी खान प्रा ताई खान लगा शिप तु बिसारु लुइगे ना इनिका खेताई दीशे कोई आसे और इतु तो ईरान लगा दांगुर अचीवमेंट एकता आसे इतु कारणी इतु भी अपडेट अपनी खान के जनाई दी आसे और इतु उनशिना और भी जा काली सैटरडे ती तुर्की लगा गवर्नमेंट खान प्रा इजराइल और ईरान दुई जन लोगो दी भी वार्निंग दी आसे और इनिका दांगुर लड़ाई उलाइशे कोइले रिफ्यूजी लगा क्राइसिस उलाबो और ताई खान तो इतु एकदम खुशी ना पाई कोई आसे और इतु तो तुर्की खान तो और भी इनडायरेक्टली ताई खान लगा नाक तो गुशा शुरू होइशे और इतु एकदम बिया आसे किला मानी तुर्की लगा गवर्नमेंट खान तो सीरिया लगा रिफ्यूजीज खान मोर देन मिलियन इनिका एक्सेप्ट कुरिगेना आसे और इते इनिका लड़ा उलाइशे कोइले तुर्की ती निजर मानु तो छारिगेना दूसरा कंट्री लगा मानु ही बिशी होई जबोले आसे और ताई खान कारणी बिशी बिया होबोले आसे होइले भी पित्तोर तो तुर्की कारणी बिशी खुशी पाया आसे किला मानी तुर्की लगा एकता एम तो पूरा दुनिया ती मुस्लिम लगा पावरफुल कंट्री बना बोले कोशिश करी आसे इतु कारणी तुर्की खान तो इंडिया प्रा किमान ताई खान के मदद करले भी मुस्लिम लगा कंट्री के सपोर्ट करबो कारणी पाकिस्तान के सपोर्ट करिशे और इतु तुर्की लगा पॉलिटिक्स तो एकदम बिया आसे इतु कारणी इतु भी अपडेट अपनी खान के जनाई दी आसे और कोनशिना इजराइल लगा मिशन तो सक्सेसफुल थगिशे और ताई खान लगा मिशन लगा नाम तो ऑपरेशन राइजिंग लायन थगिशे और इतु तो सक्सेसफुल थगिशे तो इतु छति और भी ताते दांगुर मानु खान प्रा मीडिया ती जनाई दी आसे इतु सक्सेसफुल हब छति इजराइल खान तो इतु ईरान लगा सुप्रीम लीडर के भी अटैक करबो निशिना से कोइशे और साइड फैले प्रा इनिका हिंद दिया से कोइशे ताकि इजराइल लगा ऑफिशियल्स खान प्रा इतु सुप्रीम लीडर के दाराई दिबो कारणी न होइले इनिका बैक ऑफ करबो कारणी और इतु तो इजराइल खान प्रा
ডাঙৰ পলিটিক্স একটা খেলি আছে ডাইৰেক্ট ইনিকা সুপ্ৰিম লিডাৰ কে মৰাই দিবলৈ কোशिश কৰাটো ক'ব কইলে ইন্টাৰনেশ্যনেল ল বি ভায়োলেট কৰিবলৈ আছে আৰু এটোতো একদম বিয়া আছে তো এটো নিচিনা আৰু বি ইৰাণ লগা গভৰ্নমেণ্ট খান বি এনাউন্স কৰিছে তাই খান লগা লেটেষ্ট ৱেপন একটা তাই খান পৰা এটো বেলিষ্টিক মিসাইল একটা নিজৰ পৰা ডেভেলপ কৰি গনা একবাৰ বি কম্বেটি ইউজ নকৰা লগাটো ইস্তেমাল কৰিছে কৈ আছে আৰু এটোতো সাকসেসফুল থাকিছে আৰু তাই খান পৰা কৈ আছে USA লগা ৰেডাৰ সিস্টেম হবি ইজৰাইল লগা সবসে টপ এডভান্স লগা ৰেডাৰ সিস্টেম থাকিবি ইটোকে কিতিয়াবি ইনিকা নোটিস কৰিব নাপাৰব কৈ আছে আৰু তাই খান লগা এটো বেলিষ্টিক মিসাইলটো কোন বি ইন্টাৰসেপ্ট কৰিব নাপাৰব কৈ আছে তাই খান পৰা কি লগা টাৰ্গেট লক কৰিছে ইটোহি 100% তো মাৰব পাৰব কৈ আছে আৰু ইটো ইৰাণ লগা নতুন বন্দুকটো very powerful একটা উলাইছে তো কারণে টু বি আপডেট আপনি খানকে জানাই দি আছে আৰু এটো লগতে ব্রেকিং নিউজ তো ইনিকা আছে কি যা কালি স্যাটারডে টি ইলন মাস্ক পৰা এনাউন্স কৰি দিছে তাই লগা স্টারলিংক এটো স্যাটেলাইট তো ইরান টি পুরা জায়গাটি এক্টিভেট কৰি দিছে কৈ আছে আৰু এক্টিভলি কাম কৰি আছে কৈছে কি কারণে আছে কইলে ইরান লগা গভর্নমেন্ট খান পৰা পুরা ইরান লগা কান্ট্রি টি ইন্টারনেট তো বন্ধ করে দিছে কোন বি ইন্টারনেট ইউজ করব না পারা হইছে হইলে বি তো ইন্টারন্যাশনাল ল বি ভায়োলেট করে আছে ইনিকা রিপোর্ট না করব কারণে বেন লাগা তো এটো কারণে ইলন মাস্ক পৰা তার লাগা স্যাটেলাইট তো প্রোভাইড করে দিছে আৰু এটো তো কব কইলে ইরান গভর্নমেন্ট কার্ডি পিছি বিয়া আছে গুসা উঠি আছে হইলে বি তে দুনিয়া খান পৰা ইলন মাস্ক কে থ্যাংক ইউ কই আছে ইলন মাস্ক পৰা ইনিকা ইরান লাগা মানু খান কে সাপোর্ট করা কারণে इतो मिलिट्री खान pra इंटरनेट खान कोल पूरा के पूरा बोन लगाई दिले भी और इतो तो कोआनशिना इलोन मास्क तो पब्लिक लगा सपोर्ट आसे होइले भी गवर्नमेंट लगा इनिमी एकटा होइसे इतो कारणे इतो भी अपडेट अपनी खान के जनाई दी आसे और इतो लगा खबर तो बहाल pra हुनी भी किला मानी और भी टोपुर एकटा गिरी गेना ताती मानु 7 जन पूरा के पूरा मरु जाइसे और अपनी खान इतो फोटो देखिबो पारी आसे आमा बाबा और इतो बच्चा 3 জন के भी मरु जाइसे और कोबो कोइले ताई खान लगा खंदन खान भी मरुबो थागिसे किला मानी इतु मोरा लगा आमा इतु माकी लगा सिस्टर और इतु सिस्टर लगा मोता 2 जन भी जाबो थागिसे कोइ आसे मानी पूरा के पूरा खंदन एकटा चोपुर पूरा जायगेना आहिबो थागिसे कोइ आसे होइले भी इतु मोरा लगा आमा लगा सिस्टर और ताई लगा मोता ताई जन भी जाबोले चोपुर लगा शांति आहिसेले ताकि आमा और आमा लगा बच्चा एकटा ठीक पर बीमार पाएगेना थाकिसे इतु कारणे ताई ड्रोन पर इतु बीमार मानु आगे फताइसे जल्दी हॉस्पिटल पहुंचबी गइगेना और इतु मोरा लगा सिस्टर और इतु सिस्टर लगा मोता तो नेक्स्ट चोपुटी पर जाबो गइगेना रुखी लइसे तो कोनसिना इतु चोपुर तो एक्सीडेंट होइगेना मोर जाइसे और ताई ड्रोन पर बहाल काम करा कारणे जिंदा बाचिसे इतु कारणे म हुदाय कोइ थाके अपनी खान पर बहाल काम करिसे कोइले कर्मा बहाल लगा आहे बिया काम करसे कोइले बिया कर्मा तो वापस आहे इतो कारणी कोशिश करबी बहाल काम करिबले और মই के भी सपोर्ट करबी बहाल काम करबी सब्सक्राइब करबी और बेल आइकन भी दाबाबी और कबो कोइले तो वीडियो भी शेयर करबी सपोर्ट कर दिबी कोइगना टिबी अपनी खान के रिक्वेस्ट करी आसे और खबर तो इनिका आसे कि यूएस ला गवर्नमेंट खान प्रो ऑफिशियली इंडिया लगा एलिगेशन तो रिजेक्ट कर दिसे और कोई आसे इतो तो मिसा मिशी लगा आसे ताई खान तो किते भी इनिका ना करे कोई आसे तो इतो खबर उला लोगो यति इंडिया लगा ऑपोजिशन पार्टी खान प्रा बीजेपी गवर्नमेंट के क्रिटिसाइज करी आसे और इनिका सुखु बोन करिगेना ब्लाइंडली यूएसए ला प्रेसिडेंट डोनाल्ड ट्रम्प के सपोर्ट करी थाके कोई आसे और इतो तो गलत आसे कोइसे किला मानी इंडिया गवर्नमेंट खान प्रा कोइसे यूएसए ला गवर्नमेंट खान प्रा पाकिस्तान लगा आर्मी चीफ भी इनवाइट करिसे चीफ ऑफ गेस्ट करबले दिया आसे कोइसे किला मानी यूएसए लगा मिलिट्री परेड करिसे तो इतु तामती इनिका इनवाइट करिसे इंडिया खान इनवाइट ना करिगेना तो इतु लगा मामला ति कोनिसना यूएसए गवर्नमेंट खान प्रा कोइसे इनिका मिलिट्री परेड करा तामती इंडिया लगा ट्रेडिशन आसे दूसरा वर्ल्ड लीडर्स खान इनवाइट करा तो होइले भी यूएसए ति तो इनिका ला ट्रेडिशन फॉलो ना करे
কোন বি ইনভাইট না করে গৈ আছে ইটু নিচিনা পাকিস্তান কে বি ইনভাইট না করে গৈ আছে আৰু ইটু তো গালাত আছে কৈছে ইটু কাৰণে ইটু বি আপডেট আপনি খানকে জনাই দি আছে আৰু খবৰটো ইনিকা আছে কি মই খান পুৰা জানা নিচিনা যা পৰশু দিন কি এয়াৰ ইণ্ডিয়া ফ্লাইট তো গিৰিছে আৰু তাতে মানুহ more than 100 মৰিছে তো ইটু তামতি কোনবা মানুহ খান পৰা স্পেশালি বাবাৰাম দ্বীপ পৰা কৈছে তুৰ্কী লাগা হাতবি আছে কৈছে তাতে তুৰ্কী খান পৰা ইটু ফ্লাইট লাগা মেইনটেনেন্স কৰি থাকে তো ইটু তুৰ্কী লাগা বি হাত আছে কৈছে হইলে বি তুৰ্কী লাগা গভৰ্নমেন্ট খান পৰা কৈ দিছে ইটু তো তাই খান লাগা হাত নাই আৰু ইটু লাগা মেইনটেনেন্স তো কোন পৰা কৰিছে তাই খান তো 100% জানি আছে হইলে বি ইটু তো তাই খান কব না পারবো কৈ আছে নহলে problem ডাঙৰ ওলাব পারব ইটু কাৰণে তাই খান তো ইটু স্টেটমেন্ট দিবলে পাৱাৰ নাই কৈছে নহলে ইটু লাগা মেইনটেনেন্স তো তুৰ্কী লাগা নাই দুসরা লাগা থাকিছে কৈ আছে কি কাৰণে আছে কইলে ইন্ডিয়া লাগা ইনিকা এৰোপ্লেন খান প্যাসেঞ্জাৰ লাগা ফ্লাইট খান মেইনটেনেন্স কৰাটো তুৰ্কী লাগা মানুহ খান দিগেনা থাকিছে হইলে বি ইনিকা পাকিস্তান ইন্ডিয়া মাজেতি অপারেশন সুন্দর করা ছেতি তাতে মামলা উলাইছে তুর্কি খান পৰা পাকিস্তান কে সাপোর্ট করা কারণে আর ইটু লাগা মামলাতে পৰা ইনিকা উলাইছে ইটু কারণে ইটু বি আপডেট আপনি খান কে জানাই দি আছে আর ইটু লাগা খবরটো একদম নহব লাগা আছে কি কারণে আছে কইলে যা কালি স্যাটারডে দিল্লিতে অটো ড্রাইভার দুইজন পৰা তাই খান লাগা নিজর অটো ড্রাইভার ফ্রেন্ড একজন কে মরাই দিছে কই আছে আর ইটু অটো ড্রাইভার দুইজন পৰা কইছে ইটু ড্রাইভার পৰা প্যাসেঞ্জার বেশি লই থাকে কই আছে আর তাই কারণে তাই খান তো বেশি না কামাই কই আছে ইটু কারণে মরাই দিছে কই আছে ইটু কারণে ইতি ডিমাপুরটি অটো ড্রাইভার লাগা হোয়াটসঅ্যাপ গ্রুপস খান আছে কইলে তুই ভিডিও তো ফরওয়ার্ড করবি আর পুরা মানুহ খান তো রেসপেক্ট করাবাজি করব লাগি আছে আপনি পুরা প্যাসেঞ্জার বেশি বুকি কেনা আর পয়সা বেশি কামাবো পারেছে কইলে দুসরা মানুষকে দিবি কেলা মানে তাই খান বি আপনি নিচিনা পেট পালিব কারণে কাম করি আছে আপনি পুরা দিমাগ থাকি কেনা বেশি অ্যাক্টিভ থাকি কেনা আপনি লাগা অতে ভাল পাই কেনা মানুহ খান পুরা আপনি লগতি বেশি প্রেফার করে আছে কইলে খুশি করিবি হইলে বি আন্ডারস্ট্যান্ড করিবি আপনি লাগা পিছেতি ফ্রেন্ডস খান বি প্যাসেঞ্জার লাগি আছে পয়সা কামাবো কারণে নহলে ইনিকা শয়তান পৰা দিমাগ তো লৈ যাব আৰু আপনি কে বি বিয়া হব পারে এটো কারণে হুশার করিবি আপনি খান মরম করা বাজু করিবি গইনে টিভি আপডেট আপনি খান কে জানাই দি আছে আর খবরটো ইনিকা আছে কি কেরালা লাগা এডুকেশন ডিপার্টমেন্ট গভর্নমেন্ট খান পৰা টিচার একজন কে সরকাস নোটিস দিছে কই আছে কিলা মানে ইটু টিচার পৰা তাই লাগা স্কুল পিত্তরটি পৰা স্টুডেন্টস খান কে পানিশমেন্ট দিছে কই আছে ইটু ফটো সাবি ইটু বাচ্চা খান পৰা আপ ডাউন করে তো পানিশমেন্ট দিয়া লাগাতো না তো ইটু নিচিনা টিচার পৰা ক্লাসরুম ইনিকা লোক মারি গেনা পিত্তরটি পৰা মানুহ খান দেখিবলা নদিব কারণে ইনিকা পিত্তরটি পৰা স্টুডেন্টস খান আপ ডাউন করবলে দিছে কই আছে হইলে বি তু লাগা খবরটো গভর্নমেন্ট কে পৌঁছিছে আর ইটু টিচার লগতি অ্যাকশন লই আছে কইছে কেলা মানে মো হুদায় কোনছিনা दूसरा स्टेट টিটু টিচার্স খান তো কিতে বি বাচ্চা খান কে মারবলে অ্যালাউড নাই কিলা মানে মারে আছে কইলে তো বিয়া আছে বাহাল তারিখা পাইলে পৰা ডিসিপ্লিন শিকাই গেনা পুরো বলে দি থাকে আর ইটু কারণে তাই খানা লিটারেসি তো বেশি বাহাল আছে হইলে বি মই জানা তাক তো ইতিয়া তাক নাগালেন্ড তো স্টুডেন্টস খান কে দাঁড়াই দি গেনা পুরো বলে দে আর ইটু তো একদম বিয়া তারিখা ফাইলে পৰা এডুকেশন সিস্টেম চলাই আছে ইটু কারণে ইটু বি আপডেট আপনি খান কে জানাই দি আছে আর যা কালি আর বি असम लगा चीफ मिनिस्टर हिमंता बिस्वा পৰা कांग्रेस खान के डायरेक्ट अटैक करिছে और কই আছে आजिकाली पाकिस्तान खान পৰা নিউক্লিয়ার ওয়েপন লৈ গেনা इंडिया के बार बार थ्रेटन কৰাটো कांग्रेस लगा गलती আছে और कांग्रेस ही जवाब দিব লাগিব কইছে और তাই পৰা কইছে পয়লা कांग्रेस खान পৰা রুলিং কৰাতামতি इंडिया लगा रो एजेंट खान পৰা इनिका पाकिस्तान खान पूरा बंदूक बना लगा न्यूक्लियर बना लगा इंफॉर्मेशन पूरा के पूरा दिशे और इजराइल लगा गवर्नमेंट खान भी एयरफोर्स खान भी दिशे बम खान भी दिशे इतु लगा जगह उड़ाई दिबो कारणी और इतु लोगोती मिलिट्री खान भी पूरा के पूरा जानी गेना थागिशे और जमर खान भी थागिशे पाकिस्तान लगा एयरफोर्स खान डिसेबल करू बोले और इंडिया लोगोती 100% पावर थागिशे इतु न्यूक्लियर फैसिलिटी खान तो पूरा के पूरा टेक डाउन करू बोले होइले भी कांग्रेस खान pra इनिका ना कुरिगेना ओल्टाई पाकिस्तान खान के मदद कुरिगेना यूट्यूब छेती पाकिस्तान खान pra जानिबो पारिगेना
India logoti larai kurubo karni USA logoti pra F-16 khan to kina shuru hoise aro ekdom jaldi pra USA khan pra Pakistan ke F-16 to inika dia shuru hoise koi ase kilamani tu tamti USA aro Pakistan logoti close relationship thakise aro itu khopor jana logo CIA khan bi itu laga kamti laga shuru hoise aro India laga security khan pura ke pura loigena documents khan pura ke pura chor kurigena Pakistan ke digena aro konshna USA khan pura Pakistan ke F-16 khan bi dishe koi ase aro itu cheti impossible hoi jaise koi ase hoile bi itu Himanta Biswa tu wrong ase galat ase ki karni ase koile itu Congress khan pura Pakistan laga itu khotom kurubole ঠিক পৰা কোশিশ কৰিছে ৰ এজেন্ট খান বি পাকিস্তান তি বেছি ৰাখিছে পইচা বি বেছি ইনিকা এলটমেন্ট দিছে হইলে বি আপনি খান এটো স্ক্রিন টি মানুহ একজন দেখিব পাৰে আছে মনাৰ্জি টু একদম বিয়া আছে ফৰ্মাৰ প্ৰাইম মিনিষ্টাৰ আছে তাই পৰা ইন্দিৰা গান্ধী কে ওভাৰটেক কৰি কেনা তাই প্ৰাইম মিনিষ্টাৰ হোৱা লগো ইতে ইণ্ডিয়া খান পৰা নিউক্লিয়াৰ ওয়েপন বনা লাগাবি रुखी दिसे और खाली तु न होई गेना पाकिस्तान खान के डायरेक्ट डॉक्यूमेंट्स खान पूरा दिसे रो एजेंट खान किमान कोन ताकि पाकिस्तान ती भया आसे पूरा के पूरा इंफॉर्मेशन दिसे और इतु कारणी एक साल ती पूरा पाकिस्तान लगा इंटेलिजेंस खान पूरा यूएस लोगोती काम करी गेना इंडिया लगा रो एजेंट पूरा के पूरा मोरी दिसे और रो एजेंट लगा पैसा बचत उलाबी more than 50% पूरा काटी दिसे रिसोर्सेस भी खत्म मानु भी मोराई दिसे और इतु लोगोती पाकिस्तान खान पर न्यूक्लियर बना बोले आसे बोले बना भी कोई ना इनका भी ओपनली कोई दिसे और इतु निशना मोय पोला कोनशना इतु इंडिया लगा फॉर्मर प्राइम मिनिस्टर मनोहर तो पाकिस्तान लगा आर्मी लोगोती पर सबसे हाईएस्ट लगा इतु मेडल तुताई के दिसे इतु एकदम लोहबो लगा आसे इंडिया लगा प्राइम मिनिस्टर पर इंडिया लगा दुश्मन कंट्री लोगोती पर सबसे हाईएस्ट लगा मेडल लुइसे और इंडिया लगा सबसे टॉप वन लगा इतु मिलिट्री लगा और इंटेलिजेंस लगा डिटेल पूरा के पूरा पाकिस्तान के दिए ना पाकिस्तान खान पूरा इंडिया लगा रो एजेंट पूरा के पूरा मोर बोले दिसे अपने खान वेरीफाई करो बोले पारबो इंटरनेट सर्च करबी इतु मनोरजी पूरा की कुरिसे पहिला और इतु कारणी इंडिया ला रो एजेंट पूरा के पूरा किनेका मोराई दिसे इतु प्राइम मिनिस्टर हिमसेल्फ पूरा इनेका काम करिगेना होली प्राइम मिनिस्टर आसे इकु करबो ना पारे इतु एकदम होबो लगा काम एकटा करिगेना आहिसे इतु कारणी इतु भी अपडेट अपने खान के चनाई दी आसे एंड गाइस थैंक यू वेरी मच फॉर वाचिंग माय वीडियो टिल द एंड नतुन आसे कोइले मोरम पूरा सब्सक्राइब करिबी इटा तक भी आसे कोइले मला अपडेट शेयर भी करि दिबी लाइक भी करि दिबी गइरे टिबी अपने खान के रिक्वेस्ट करि आसे।